तो जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे आज के हमर नवा वीडियो में। तो आप जम्मो झन कैसे हवव? और आज के मौसम के जानकारी, खतरनाक टाइप के गिरत हे पानी। और पानी के कहानी बहुत हकीकत में खतरनाक हे, काबर कि आज भल्ले जोर से पानी गिरत हे और अब्बड़ दिन के बाद में पानी के दर्शन होए हे अच्छा वाले, मतलब बने दबा के गिरे वाले। तो आज के पानी बहुत ही खतरनाक रहिस हे, मजा घलो आइस हे एक कन देख के। अभी भी एक कन कम होए हे, एक कन कम होथे तो हम फेर नंगत जोर जोर से पजात हे। तो बने लगत हे। तुम्हर गाँव डहान पानी गिरत हे कि नहीं गिरत हे, बताहू कमेंट करके। बिल्कुल तुमन कमेंट नहीं करे करो, नहीं करत हो, नहीं करे करो, नहीं करत हो कमेंट ला, कमेंट करे करो। और बने लगथे तेकर बिल्कुल कमेंट करो, गिनहा लगथे ओकर कमेंट करे करो। और का कहूँ, कहा थे हम भाई, हाँ, सब्सक्राइब बिल्कुल करो संगवारी हो। तुम्हर सब्सक्राइब के बटन ला खोज के भयंकर कंजूसी करत हो। और लाइक कर देहू वीडियो मन ला, तेकर से वीडियो मन अउ बगर सके। तो ये तो आज के पानी गिरई चलत हे, दे अलकरहा टाइप के, खतरा टाइप के। और अभी अभी पानी एक कन छोड़िस हे, मतलब कम होए हे अभी। और मोला नहीं लगे कि कम होए हे, सीके वह अउ गिर सकत हे। और ये बैकग्राउंड के आवाज़ नंगत ही, इसी करके हेडफोन ला लगा ले हों दे। और वो वाले हेडफोन ला खोजत हूँ, रुके रहा, मिल जाही, तो उही वाले म ठसा परहूँ। वो वाले मिलत नहीं है, तो ओला खोजे लगही कते कर हे ते। और का कहूँ, कहत हूँ, तुहर डहा परहा लगाए के चालू कर डरे हो? अब हमर गाँव में तो अभी अभी चालू होइस हे एक दू घर के, ऐसे सुनई में आ हे। अब पता नहीं चालू करे त नहीं करे ते। और आज तो पानी भयंकर खतरा टाइप के गिरत हे, तो आज के मौसम बहुत ही जबरदस्त हावे हे। और मौसम समाचार महूँ बिहनिया देखत रहे हों, तो आज 80 परसेंट पानी बता हे, और 80 परसेंट गिर घलो गे भाई बने दबा के। तो देखथन, वीडियो में बने रहो तुमन। और संगवारी हो, पानी कहाँ गिरत हे, यहाँ देख सकत हो, यहाँ दे, यहाँ नाली के पानी ह उल्टा हो गए हे, रिटर्न आत हे यहाँ दे। मैं लस खा गया हूँ, तैसे लगत हे, मेला बनाए लगही। हाँ, तो इसका उपाय किया जाता है ये, और इसको थोड़ा सा किया जाता है ऐसे निहल। तो निहल करने से ये ह एक आध कन मान जाए, मान जाए बात ला, लेकिन नहीं माने तैसे लगत मोला तो। ये अतिक पन में भी निकलते थे संगवारी हो, समझ नहीं आत हो, ये मन हा मोमोज खा खा के चिल्ली लहा कर रख दे हे दे। आधा तो ये छेकत रहिस होही पानी ला। हाँ, थोड़ा सा कम होइस तइसे लगत हे अब। हाँ, अभी एक कन ठीक जात हे पानी हा, ये दे नाली के पानी। और आज हकीकत में संगवारी हो भल्ले पानी गिरत हे, वो अलकरहा टाइप के पानी के आप सीन देख सकत हो। तुहर डहान कतिक पन हे, का हे तेल बताहू कमेंट करके पानी ला। और हमर गाँव में बड़ डौलाघाट पानी चुहत हे रे, रच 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 पानी के कमाल। और यही पानी हा ये परमा ताकि के दिल वाले बना हन अभी फिलहाल ये फाटक टाइप के ये दे। और ये एक नंबर बूता चलत हे हमर मन के, तो बहुत सुघर अकन ले लगत हे महू ला। और चलथन एक कोती का होत हे तेल देखथन, और वीडियो में तुमन बने रहो। और ये बन रहा है लोती अंगाकर। तो प्याज धनिया वाले हरे। तो ये डिफरेंट टाइप के रोटी बनत संगवारी हो, एमे प्याज धनिया का का एक मई सब डला हे कहिके पूजा बतात हे। और मेड फॉर पूजा बनात हे बिचारी हा मरमाड़े चूल्हा में आगी बार के। हाँ, त मोर बाबू, अब मैं हा खाहूँ। ते खाबे? अउ मैं हा चुकुल में जाहूँ। हाँ, हाँ। ये वाले हा मोर हरे संगवारी हो, ये ला मैं खाने वाला हूँ और एक चूरत ते ये वाले मैं खाने वाला हूँ। हाँ, जबरदस्त टाइप के लगने वाला है। तो एक नानचुक खा लेहूँ का कि कहत हूँ, ललचाहा असन तो हाबो ये। ओहो, बहुत अलकरहा लकलक ले गरम हे। एक कनिक बाद में खाहूँ संगवारी हो, लकलक ले गरम हे काबर कि ओहा। और हकीकत में आज भल्ले पानी गिरत हावे। अब मैं अपन थोथना ल देखहूँ त मुँह ठसा परथे। हाँ, त मैं हा रोटी ला अभी खाने वाला हूँ एक कनिक बाद। ओकर से पहले पहले मैं नहा लेत हूँ, का कहत हूँ। और काबर नहाए खोरे बर एकदम, पानी गिरत, लेकिन ठंडा नहीं लगत हे, कन गर्मी गर्मी असन लगत हे, तेकर सेती कहत हूँ कि नहा लेत हूँ का, इसी के नहा खोर के भीतन बढ़िया से। और खेत डहर के नज़ारा का हे का नहीं, मोला समझ नहीं आत हे। त हमर थरहा ह बढ़िया बाढ़ गे हे। परहा लगाए बर आप जम्मो झन से निवेदन करत हूँ कि आप मन बिल्कुल परहा लगाए बहू, मैं परहा लगाए चालू होही, अउ मैं तुमन ला बिल्कुल बता दूहूँ, त ज़्यादा बनी नहीं दे सकन भाई। अउ हमर गांव में एकदम सस्ता चलथे, हमर गांव 120 रुपये देथे परहा लगौनी। अरे 200, 200 कथे, 200, 200 देथे परहा लगौनी। मैं सस्ता हज बता पा रहे हूँ, ते काबर बताए हो? वो ह 200 कहात हे। मैं बढ़िया सस्ता में भुलवा देते हूँ संगवारी हो, लेकिन का करबे, 200 देल लगही। त तुंहर डहान परहा लगई चालू कर रहे हो, का कथों, नहीं करे हो, करे हो, नहीं करे हो, नहीं जानो। लेकिन मैं हा ओ दिन गे रहे हूँ झंडा तालाब, के मन हा परहा लगाए चालू कर डरे हे। मरमाड़े रोड के तीर वाले मन हा, लोधी मन हा मरमाड़े भिड़ गे हे अभी परहा लगाए बर। त तहू मन भिड़ो परहा वरहा लगाए बर, अगर होगे सुते। अउ हमर डहान आज पानी अच्छा गिरत हे, हो सकत हे संभवतः काली से बांवा चालू मत हो जाए कि मोला शक हे, अउ शक हे क्या, ऐसे घलो हो गए हे, लेकिन काली हो सकत हे बांवा चालू हो सकत हे। हाँ, त मैं हा खा लेते हूँ, का होत हे मन में, काबर कि एक कोती ये दे, ये ये खात हे खबड़ी के तरके हे मरमाड़े हे। ये दे साग माग ला निकाल ले हे, अउ एक नंबर साग चूल्हे संगवारी हो आज। चौलई भाजी के सब्जी काली बाजार रिहिस त ले हन। अउ हमर गांव बाजार शुक्रवार के होथे, शुक्रवार के नंगत पानी त चेट, तुमन मिनी व्लॉग देखे हो, देख लू। अउ अहू वाला व्लॉग ला पूरा देखे करो भाई, काहे व्लॉग तुम्हें मैं बनाथों। अउ कोमल भैया कहत रहिसे कि लोथ के सरलग डाल रहे सीख के, त सरलग डाले बर हमर गांव में एक रथे नेटवर्क के कमी। लंबा वीडियो अपलोड करे बर मोला कहीं 2 किलोमीटर जाए लगथे, वहाँ नंदिया कोती, त ओकर जाथों, त वहाँ अपलोड करथों, तब होथे। अउ नहीं ते अगर घर में अपलोड मारहूँ, ते 2 दिन में एक ठो वीडियो अपलोड होही। तेकर सेती मैं हा ढेरी आए असन करत रहे हूँ, लेकिन चलो, आप जम्मो झन के इच्छा ला पूरा किया जाएगा और वीडियो अपलोड करहूँ। त अउ का गोठियाते उसे लगथे लगे बर, लेकिन ये दे हम पानी खींचत खींचत। वाओ, ये है हमर स्विमिंग पूल, ये जस्ट हमर बैकग्राउंड में दिखही आप मन ले दे। ये अच्छा जोर से बोहात हे, रच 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 रच। और खेत कोती के नज़ारा आप मन ला दिखा देथों। आह दे, ये हे हमर बखरी कोती हरे, जे कोती आह दे खतरा टाइप के पानी गिरे हे, त हमर रोहो कोहो कर दे हे। और हमर दू झन महिषासुर मन ह एदे, एक झन आहत दे हे और एक झन वाहत दे बंधा हे। दोनों झन मन ह मोर संग बहुत ज्यादा मस्ती करिस हे आज। और अब एला तो एक घाव दचेड़े घलो हूँ मैं ह। और दचेड़े के कारण ये है कि ये अइसने करथे, मैं तीर में आबे तहन ये दे। और एकर ही आदत है, एक कनी पीछे तो लगथे, गुदगुदासी असन लगथे मोला। ले ना, हो गे ना, बहुत अति याद रहिस। त ये दे। हाँ, ले, ले, ठीक है, ठीक है। हाँ, अच्छा बात है, हाँ, अच्छा लगथे ते, हाँ। ले, हो गे संगवारी हो, कतिक जान मया करहूँ। ये दे। कहत हो तुमन हा, मरमाड़े दूध दही पियत हो बेचे के। अउ ये है, एकर नाम है मिली, ये है लाली के चूरी हरे, अउ वो वाले है भूरी हरे, ओदे छोटे, वो नाच में बैठे, वो ह ज्यादा खबड़ी असन हावे, ये है तो ज्यादा नहीं खाए। अउ एक तो शरीर ला देख सकत हो, एकदम हष्ट पुष्ट बलिष्ठ तंदुरुस्त टाइप के है। अउ एकर दाई घलो से बड़े जान है, मतलब अति कुछ होही तो ह बइला असन। वो ह अभी फिलहाल स्कूल गे हे, अही वो ह, मतलब चरे ल गे हे, वो मन ह सफा जन, बहुत अकन हे हम लोग घर, गरवा मन ह। त बहुत बढ़िया लगा संगवारी हो, आज वीडियो बनात होते, अउ आज की वीडियो ला आज डालहूँ, कुछ सोचत हूँ मैं, हाँ। अउ तो पानी कतकन हो गई कम, ये दिन नहा के दर पाए चालू हो गए हैं। अब मैं नहाहूँ, ओकर बाद खाहूँ अंगाकर रोटी।